का जने निक्की हा का बनाथे, का बनाथस जी? हैं? स्प्राउट। Sprout salad. Sprout salad. अब रोज इसने नाश्ता में खाबो। हाँ। ये हरे अनार, अनार। केला। एला अलग से। एला अलग से। अब का का डालत हे? प्याज। ये दे आधा ठक प्याज। अउ एक ठो टमाटर। टमाटर एक ठो, अउ नींबू, ये दे नींबू। अउ कच्चा मिर्ची बस। अउ नमक। अउ नमक। ऐसे? चल तो। अब इसने रोज बनाबे? इसने रोज बनाबे। एला कब करके रखे रहे? एला मैं वहाँ परसों के भिंगो के रखे रहे हूँ। परसों भिंगो के रखे हूँ। फिर ओका बाद कल ना, कल का करे हूँ, कल ना कपड़ा में बांध देव। ठीक है, फिर थोड़ा थोड़ा गीला कर करके रखत जाऊँ कपड़ा ला, ताने दे अंकुरित हो गए। दिखा। ये दे, ये जी मस्त, ये दे, हो गई नी मस्त अंकुरित। अब ऐसे ही खाए से अंकुरित हो के ना, होथे ना, फिर ओकर बाद खाए से फायदा होथे। कौन बताई तोला? मोला? पढ़े होंगा महू ह कहीं, हमू कहीं पढ़े हैं। चलो बनाबो स्प्राउट। ठीक है जी। आओ। अभी नहीं। एकदम छोटे छोटे कर रहे हैं। हाँ, वो बात छोटे छोटे बना। देख कितना बड़, ठीक है दे। हाँ। ये दे तो, ये दे, ये जी। और छोटे करबे तो अच्छा है। तो ये तो इतना हूँ, कितना छोटे कर। ले ठीक है। चला ना, ये दे अनार ला छील लेता हूँ। ये दे अनार ला। हाँ। त खीरा 2 किलो ले लाग लागथे। हाँ, ले। भात संग खाए बर। नहीं? अउ? 2 किलो। 2 किलो खीरा ले लागी लागथे। आओ। खीरा बस अब डालबो त जी। खीरा भी डालथे जी? खीरा डालथे, त प्याज खीरा डाल। हमन छोटे छोटे काट देन का? नहीं, ठीक है गा। इसने छोटे छोटे काट। ठीक है, यही साइज था। उतना कन मत डालना। हो गए? हो गए। अरे, एकदम खीरा खीरा के स्वाद आही। ये दे। हाँ। ज्यादा हो गए का? नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। अब प्याज ला अतना कर देते। आधा ला काट। ये दे। टमाटर एक ठो, एक ठो जी टमाटर है। आओ। एक ही ठन डाल, बड़ महंगा है। 120, 120 रुपये किलो। अब आज जाके देखथन मार्केट में कतेक रुपये किलो हे ते। कैसे है? ठीक है नहीं? ठीक तो है ना? देख तो, देख तो। सुन तो, ठीक है। ठीक है का? खीरा काटे में देखा है। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। समझ नहीं आया। बहुत दिन हो गए ना, वहाँ एक हफ्ता हो गया टमाटर ले हमन। हाँ, फूल पूड़ होता थे यार, 120 रुपये किलो वाले कहीं के। हैं? फूल पूड़ होता था। वही लगथे ना यार, बड़ महंगाई तो काम धाम नहीं चलत तोरे ढान। काम धाम नहीं है, बंद है बेबी, तो पुरोई तो लगीच ना सब्जी ला। ये दे इसने बारीक बारीक काटू, आप मन भी ना मस्त ऐसे ही बना के खाहू। एला परसों ना, जैसे कि ना एक दिन पहली ना भिंगो के रख दूहू, नहीं, एक दिन पहली ना जी? नहीं, एक दिन पहली नहीं, खाए के दूसरा दिन पहली। परसों भिंगो के रखो, हाँ, हाँ। कल का कहते परसों भिंगो के रखू, गीला कपड़ा में कल बांध। काली ना गीला कपड़ा में बांध के रखू, फिर थोड़ा थोड़ा गीला करके रखू कपड़ा ला, फिर मस्त ना इसने अंकुरित हो जाथे। फिर ये एक छोटे से टमाटर डाल दे, बारीक बारीक काट दे, प्याज डाल दे और मिर्ची डाल दे और खीरा, नींबू और नमक, बस हो गए। हे रहथे त अच्छा लगथे जी। हाँ। ब्लैक सॉल्ट, काला नमक। कैसे कहना जी? ब्लैक सॉल्ट कहा था। वाह। सॉल्ट की साल्ट? दोनों वही चे। त तेहा सॉल्ट कहा था। त एम लिख ना दी, SALT, का होइसे? बता। साल्ट। Salt, salt. Salt नहीं कहे का? साल्ट कथे। नहीं जानो मैं। सॉल्ट कहा था ते, सॉल्ट। होइस? हाँ, ये हो गया। हो गया। हो गया। बने हे गा, ते तो बस सोच सोच के। वो आता देखे ला ना, बड़ दिन हो गए। ओला बात है तू। वाह, अच्छे। गिरा देते थे। मैं गिरा? चलो, फिर मैं इसी से कर देता हूँ। बाद। यही में डाला था। काला। अनार में नमक नमक लगही त अच्छा लगही का? ओला अलग से कर। केला ही डाल दे तो, ये बस के रीत का करबे, केला से डाल देबे ते हाँ। चाट मसाला डालना था? डालथे। हैं? चाट मसाला तीत के काला नमक डालथे करके। हाँ, मत डाल। नहीं तो चाट मसाला। तन आज लेके लाबे काला नमक। हाँ। मत डाल जी। डालथे कि नहीं डाले? नहीं डाला कोई, नहीं डाले नहीं। सलाद में डालथे कहाँ का? होइस गा। त अच्छा से मेलन देखना गा, ऐसे ऐसे मेलबे तभी तो। मैं चम्मच ला। ला पहले ला। चाट मसाला ला। डाल थोड़ा, ज्यादा मत डाल। चीख के देखन दे। ऐसे नमक। ज्यादा मत डाल। बस। हाँ, हो गए। देख, नींबू वो आधा निचोड़ो का, खा, टेस्ट करके देखो, चुप रहो। टेस्ट करके देखो। नींबू एक कन डाल दो, थोड़ा सा। नमक लगी लेकिन एक कन। बोले तो तुम बोले। तो कुछ कम नींबू डालो, थोड़ा सा। तो हाँ। थोड़ा सा। तो दे दो। अब बताना कब बने। ये दे बन गे, खाए चालू। नींबू निचोड़ के खाओ। अब एमे थोड़ा सा एक नमक डाली। खाएंगे जी। जी। अब खा बता। एला अच्छा से इसे मलबे ना जी, तब अच्छे रे। ए दे संगवारी हो बन गे, अभी नमक अउ नींबू डाले हो ना, तो अच्छा से मेलत हो। काहे मेलबे ना तो अच्छा से नमक ह भींगथे अउ नींबू भी मस्त भींगही अउ नमक अच्छा लगही सब में। त ऐसे ऐसे करके करबे ना हाथ में, तो अच्छा मिलथे रे, मस्त सब मिल गे। तो हमन नाश्ता नहीं बनाए, एला खाबो रोज। No, no, no. Sprout कथे एला, स्प्राउट सलाद। आप मन भी ऐसे खाओ संगवारी हो, काहे ना एकर खाए से ना शरीर में बहुत ज्यादा स्फूर्ति मिलथे, मतलब तंदुरुस्त रहथे कथे। पढ़े हूँ मैं कहीं, और डॉक्टर मन भी बोलथे कि स्प्राउट खाए करो करके। अब ये दही ला खाबो, ओकर बाद सीधा दोपहर को खाना खाबो। अब ये दे फल फूल ले हन, ये दे ना, छोटे छोटे केला 30 रुपया दर्जन। अब ये अनार। बस संगवारी हो, अतना करबो नाश्ता हमन ह, हमन नाश्ता हो जही। चल जी, खाबो? हाँ। चल।